अच्छा बूढ़ पुरनिया मनइन से एक बात सुन ले होगा कि ठंडी कहेले कि लइकन के छुअब नहीं अच्छा आ सियान लगन सग भाई आ बूढ़वन के छोड़ब नहीं केतनो ओढ़ा रह जाई। तो हम के ये बातिक जवाब चाही जब सब बूढ़ पुरनिया चल गईल बाटे महाकुंभ में नहाए तब कहे ये इतना तेज ठंडिया यहाँ पड़तिया। बात तो सही है। जब यहाँ जवान जवान मनई घरे बैठल बाटे अब नाई भाई लगत हव ई सब खाली एठे बुढ़वन के राजनीति और टेक्निक रहल है। हाँ हमन जैसन मनई से काम करौले के हमरे तुहरे जैसन लइकन से काम करौले के ई सब का रणनीति रहली है। ई कहावत कह कई कुल जइहा कमुआ कई के धई दी है इतना ठंडी बके जाए हिले। सब पुरान मनई रहना बढ़िया बढ़िया शुद्ध चीज खात रहना आ दिमाग फर्स्ट क्लास के चलत रहा। हमारे तुहरे आसमानई का बा उल्टा पलटा खाता पियता तो दिमाग कितना काम करी। वो तो हमारे हसबा बुद्धि दे देता टी सब जनी संभल गया। हाँ बतावा इतना तेज ठंडी पड़त या और वो ये है जहाँ ठंडी के भाई बाटे बचल खाली आ जितना बूढ़ रहना सब चल गई बाटे नहाए। नो बतावा है हमें अगर केहू के ले जाके कहीं छोड़ी दे तो बेचारे घरे आ पई हैं कहावत बड़ा धई गई बाटे। बस खाली काम करले का तरीका मालूम होए के चाही ऑटोमेटिक सब कई धई दे। हाँ